आए, किसने कही थी अक उस गोबर के ऊपर तू कूड़ा गेर रही है? पाथण खातर कट्ठा करके आई थी मैं, अर कूड़े में मिलाण खातर नहीं। तो कूड़ा ए तो था, तेरे के हाथां मेहंदी लाग रही थी, उसने परे कर दे, फेर पाथ दे गोबर ने। हाँ, मेहंदी लाग रही थी मेरे हाथां में तो, गेर के जिद मेहंदी ना लागी, फेर तेरे के आंट लागे थी, उन्हें न्यारा पटके आवे तो। कानां में तो मतना लिकड़े। मैं तो थी। मैं तो नहीं लिकड़्या करूं। तो फिर मैं लिकड़न लगी तो भाजती भूंडी लागेगी। जमा ना भाजूं, लिकड़ के दिखा, बताऊं तने। बैंडे जा। अरे कोण है? यार लटूर लाग रही पाड़न ने, के बता आड़े टूक खाणे, अर आड़े लागी हो झंडूर बाण ने, शर्मा तने किमी? ना, मन्ने कोनी शर्म आती, मैं तो बेशर्म हूँ। हाँ, बेशर्म ए करया करें तो ये काम है। मेरे ऊपर टाट टाट के बोलने की जरूरत नहीं है, दोनों बराबर काम करां, तू अलग ना करती। काम करो हो, जितना मेरा बाटा है, और जिस दिन भी काम छोड़ दूंगी, उस दिन पसीना आ जाएगा तेरे। बत्ता हमारे सिर पर है। तो फिर कर लिया कर एकली सारे घर का काम, मन्ने ठेके ने ले रख्या, और काम करे है तो फिर दूध पीवे है, तू क्या लेता रहे घर में? अच्छा, दूध पीऊं ना तो थारे तै घणा काम करूं मैं, और घणे बोलने की जरूरत कोनी मेरे आगे। रहन दे, अगर तू घेर का काम करे तो मैं घर का काम करूं मैं। तू मन्ने रोक के आवे घर में भी, खेत में भी, ठीक सै? मैं कित रोकां कितने, जिसा काम करेगी उसा लुगाई ने बेरा पाटना चाहिए। के बेरा पाटना चाहिए? न्यू ना ब्याह के लाई थी तू, अक मेरे सिर पर बैठ जिए और नाचिए। सर पे तने अपने हाथां बैठाइए, जिसा बोलेगी उसा सुनेगी। अच्छा, बोलण तो भी गई, काम की भी ना कहो, महारानी ने शीशम जड़वा दूं। ओहो, फिर तू न्यू सोचे है मैं सासू हूँ और मैं राज करूंगी घर में और बहुआं ने टांग कर रखूंगी। बावली सै के, दिन में अंधेरी आओगी, समझ गई? ना, ना, हाँ। म्हारे तो को तो सासू थी ना और को जिठानी थी ना, सब कुछ तेरे आया बस। तेरी सी सासू 36 सांडै है और मैं ना समझती तने कुछ भी। तेरे वर्गी भी बहू 36 सांडै है, मैं ना समझूं। हाँ, तो बस तो फिर करा ले। है। करवाऊंगी, ना करवाऊंगी, मेरी गेर दूं उठा के। मेरी करे ना जुत्ती घर का काम। जुत्ती कोनी, तो एड्डी तो ले चोटी तो ही करेगी। बिगाड़ भी करेगी। तेरे जो बस के तू वो कर लिए। मैं कर लूंगी राजा ने छोरा ने, फिर देख तेरे गेल के बनाएगी। वो के करेगा मेरा? इब तू सोचा मन्ने अपना खसम काबू में कर रखा है, तो इसने भी कर लूंगी। बावली सै के, हैं? और मन्ने ना करना, तेरा खसम करेगा, मेरे बेटे पे करवाऊंगी। वो तो टाइम बताओगा। चल, चल, तेरे घर की बनेगा। तू लिकड़। कौन लिकड़ू? तो ना लिकड़। दे यार इसू। तो मैं भी ब्याही आ, तो मैं भी ना रही, समझ गई? तो भाजे पर गिला का मैंने। तू सा भजेड़ी रांड तो। ए, ए, ससुर, कान की जरूरत नहीं है। इतने ना मुंडा, इतने ना है। अरे खड़ी हो जा। क्यों खड़ी हो जाऊं? फिर हाथ लगा रहे। तो मैं मार दूंगी, फिर? ले, फिर मैं मारूं धक्का। थोबड़ी मारूं खींच के। यूं हाथ लगाना मन्ने भी आओ है। मैं तने बेटी देख लूंगी। माँ, ये देख लूंगी। ए, ठीक है, कर दे छोटा गंडा। खड़े, कौन छोटू? मैं के गंडा बांध गया, आज तो मैं पूरा मैं गंडा बांध गया। छोड़, ये तो के गंडा बांधेगी? ओहो, मैं न्यू पंड रहा करूं, तेरे वर्गी तो ठीक सै, और तेरे वर्गी बहुत देखूं मैं। तो राख। गुंडे ने शर्म ना आती तुम्हें? ए, मुन्ने से डटे। मन्ने ना तो किसने ना आती? बेटी डट जा, या कौन इस घर माँ की? काम तो बनदा कोनी ना, आंगा दिखावे सै। शर्म कोनी आंदी करे जमाए। ता तू ए करे फिर काम है, तू रोटी बना, तू पोछा झाड़ू करे है। आ देखिए, आड़े तो रोटी खावां सां, और आड़े बावली डाले बम। तेरी तो लकड़ तो तू बाल पाओगी, तू हाथ मार दिखा। तो करोगी थारे घर के की? मैं थारे आगे कुछ नहीं है। है, चल बेकार। हाँ, चल बेटी। तू चल बेटी। सारा काम मैं अब पाना गई है, बैठी रहा कर तू। आड़े लेक्चर देने की जरूरत नहीं, अपनी सासू ने समझा मन्ने नहीं। इसके ऊपर बोलने की जरूरत कोनी सै, पाड़ के सुखा दूंगी बीचों बीच। ये बीच में तो पाड़ दी मेरी सासू वाली। मैं पापा को तो क्या दूंगी? हटिया। मैं है ना, फांसी में, मन को फांसी नहीं, तो मैं तोड़ दूंगी। तो मैं ए, रुक जा, क्या हुआ? यार, तन्ने देख के तेरी जगह कोनी, जिद बोला है इतनी। आज मैं ना ले। तेरी दादी का काम इतनी भी गल बोली थी। अरे, केस है, बल्लो सै या बुचाल सै। न्यू का सै, तू तो भाज के बढ़ रही है, बेशरम, न्यू बोल समझ ले। हाँ। ये लुगाई ना डाट ले। तू तो समझदार। मैं क्यों डटूं? हाँ, तू तो समझदार है, तू। हाँ, समझदार के झंडे लाग रहे हैं। समझदारी मेरी है, क्या कर दी इसने? के गम था, गम था होया करे घर में। हैं? माँ तो देख लो करती। अरे, ये तो भी धक्कड़ आ गई अपना तो एक। माँ, अब तू इतना, इतना। तू भी किमें सीळा करके खा ले। के सीळा कर दी, छाना गोबर पाथण गई थी और गोबर के ऊपर कूड़ा गेर रही। ए माँ, ये गोबर मैं खा पाऊंगी, मैं मार ना मचाया करूं। माँ, समझा दूंगा, ठीक सै, थोड़ी देर जा, उठ, दरवाजे में बैठ जा, जा बाबू। कोने बैठूं? जा, हम अब तो ये मैं रहूंगी बस। आ जा। देख के छोड़ूंगी तो ना। चल माँ, चल। आ जा। चली जा, चली जा। अरे समझा दे रे इसने। कुतिया। कुतिया तू। अरे तू तो बड्डी सै, तू ही समझ जा रे। गम था, गम था, अच्छी बात सै घर में। तन्ने बेरा सै ना, आज ते कोई पड़ोसन मेरे सामने कोनी बोली। अरे या काल की आई होड़ी, मेरा हाथापाई करना चाहती, मेरा मारण चाहती। कौन खागा इसकी मार ने? अरे मन्ने बेरा तू धाकड़ सै और धाकड़े रहेगी। हाँ, ठीक है। सो धाकड़ है। फिर खोट ना खोट तो माने, अक माँ मेरी गलती सै, न गलती क्या ना फिर तो क्या मेहंदी लगा रही सै, तू टाल दे, क्यों टाल दी मेरे में? के टालना था? अरे गोबर सुथरा गेर के आई थी पाथण तई, और उसका मैं कूड़ा गेर आई, इन्हें शर्म कोनी आई? ये छोटी सी बात पे लड़ाई कर ली। या छोटी बात सै, या भी घणी बड़ी बात सै। अर एक ओड़े तो रोटी खावां, ओड़े रोटी पोवां, ओड़े लागी वा लटोरा पाड़ने, शर्म ना आवे उसने? अगर लड़ाई तै बचना है, तो चार गोस्से पर तू पाथ दे, रोड का झाड़ू लिकड़ जा। हाँ। चार बाल कट्ठे। तन्ने ये गोस्से पाथण वाली लागै सै। मैं न्यू कहूँ सूं रोवै सै गोबर गेरदी, अर भर भर गड़वे चाहिए दूध के, काम करदी आणी आवे जोर। आजकल टेम कोन्या रे, बहू भी कोन्या सुणे। मेरी माँ तो तेरी घणी सुण ली, मेरी माँ तो कदे इसा बोली कोन तेरे। के? ठीक है, तेरी माँ ने आजकल ये बहू सुणे, बहू कोन सुणे। तेरी माँ का काम करया सै, दगड़ दगड़ है, तेरी माँ नू ना बोली, ना तेरी माँ का के। तो जितना बुरा है, ये भी कर ले है। लोग तमाशे देखांगे, न्यू कह देंगे कि सड़ा बाजे सै। फिर बोलना क्यों दिया इतनी शामी? और बोलेगी तो फिर मैं के कुहाऊं थी, अक मैं कैसी कम थी? चलो दूंगी, कदे नाराजी हो रही हो ना। उसकी बलवान की वो कितना, वो पासड़ी तोड़ गई थी लड़ाई में, मुश्किल तै पैंडा छुटवाया था, 20,000 भी खर्चा दिया था, इसकी और तोड़ दी तू बहू की। इसे बात की खातर नरमाई खैंच गई। अक तड़कै मेरे बेटे की बहू सै, जै होंदी पड़ोसण, पां पै पां धर के पाड़ दी, समझ में भी ना आंदी डॉक्टर के, अक कड़े तै पट्टी करूं और कड़े तै टांके भरूं इसके। छोरा घर उजड़ जाएगा, ठीक सै। जितने सोच के। बैग ठा के चली जाएगी। जाण दे, और ब्याह लूंगी छोरे ने। ल्याऊंगी दाना वर्गी। पेड़ कै कोन लागदी, बहू तोड़ ल्याओगी, छोरे ने दे देगी। पैर की जूती सै, किसी बात करे तू? अच्छी बावला ना होवे, जांदी आ जांदी तो सांझ पहली जाओ, मेरा कोई असर कोनी। तन्ने और मन्ने ना कहा कर। ऊपर रखना, कहने का मतलब यो सै। बस हाँ, मेरे स्यामी बोलगी, मेरे बर्दाश्त नहीं होगी, हल्ले, बस बता दी सै। वो न्यू कहा करो, दो पहलवान बोले ना, प्रेम की बात हो के अपनी हची तो हो जाया करे। यही बात मैं चित कर जाना, मारा तेरे का दर्द की करे। मन्ने चित करनी है, धरती पर तो जा लिए और जन्म लेंगे, इतने भगवान मेरी उम्र पूरी हो जाएगी, नहीं फिर हम। तेरा घमंड कोन टूटा भाई? क्यों टूटा मेरा घमंड? और क्या खातर है? रासे हो गए। क्या दोगे रासे? के बात है? रासे ऐसे हैं, इधर की तरह मेरा है। आजकल ये फोन आ रहे हैं ना, एक फोन कर देगी, सारा कुणबा जेल में घलवा देगी। मेरे तो पंगा लेने की कोई जरूरत कोनी सै, उस वाला गुस्सा तेरे ऊपर उतर जाएगा बस। मेरे पे तार रहे है, मेरे पे तार दी कोनी गुस्सा। मैं सै ना तन्ने बेकाम कह के राजी कोनी, और फिर तै सै ना कुहावै सै, घणी चुप रहूं सूं मैं, फिर तू चुप रहण कोन देंदा मन्ने, के करूं मैं? तन्ने बेरा ना आजकल पुलिस किन की सै, बूढ़ा बूढ़ी कोन माने। आज बहुआ की पुलिस म्हारे तै ऊपर सै, पुलिस वाले म्हारे तै ऊपर जान रहे के म्हारे जन्म लिया होगा पुलिस वाले ने, जितने तो वो बड़े हुए होंगे, अक वो ऊपर तो पड़े हैं। ठीक। म्हारे बेटे हैं वे भी। एक हिस्सा तू ले ले, एक हिस्सा बहू ने ले ले। हाँ, या बड़ी ना बात है, कितनी देर होगी, शुरू में बता दे रही आइडिया। टेंशन भीतर ना लड़ो, गली में लड़ लियो, गांव में दिखाओ तमाशा। फिर? मैं जी का प्यार तै कहना, भगवान तू ही मान जा, तू ही मान जा, किसे की साथ मानना है कोन्या। ठीक सै चल, तेरी बड़ी कर ली, मैं मान गई। अब जब फिर या बहू फेर बोली तो फिर न्यू कह देगी, या तो डर गई, तो मैं डरने वाले में तो कोनी सूं, मैं तो डराने वाले में तो सूं। ईब तेरे चाल है ना बोलना, तेरे कपड़े टूटे भी के, कौन देगा रोटी को तो देख ले। जमा ए ना टूटे, अमर ती लेके आ रही हूँ। हाँ, तन्ने तो भाई ब्रह्मा की तपस्या करोड़ी सै। हाँ। एक वरदान तेरे ते दे दिया। मेरे ते ज्ञान सिखाने की जरूरत कोनी, उस खोला ना पानी पियाइए और श्याम वाले डोके काट जाइए, मेरा बस की बात ना सै और ना मैं जाऊं। मेरे ते किसी कही आऊंगा, डोकी भी काट ले आऊंगा, ताता भी धर दूंगा। बिलो भी दिए फिर, ठीक है। काट दिए। और 4 बजे मशीन लगा दूंगा। 4 बजे कोनी, ओड़े बैठा रही, बिलो रे, कोई बात सै माणसां आली। और गाड़ी लड़ाई के तो पैंडा छुटवावां। ठीक सै कर लियोगे ना, तो राड़े कोनी माचेगी। ठीक सै, बस बात खत्म। ये इतना ना हो, मन्ने बेरा सै घर चलाण का, मैं कोई बावली कोनी। इस बहू का अक्कल ना लागेगी, और आज ना लड़दी ना, तो तड़कै न्यू कह दे सासू डर गई। समझ गया? तड़कै मेरी भी तो कोई इज्जत होगी। मैं तो तेरे तै जिब कहूँ सूं, देवा सतीश की बहू का लड़ाई माची सासू बहू की। ये बुन के आखिर तेरा क्या होया? तलाक होया सै। अरे ठीक सै, न्याल हो गए। ढूंढ भी करना हो गया ना रे, बांस और ना बाजेगी बांस वाली चैन। अच्छा। हाँ। तलाक करवाओगी? ओ, होवे कोनी, छोड़ के ना जावे। भूखे घर की छिके घर में बड़ रही सै, क्यूकर जाओगी इस घर ने छोड़ के? तो बोले, कह्या करे गेल्या ना तो कुलड़ी में दाणे और कूद कूद खाणे, आड़े ठेका में देखे दाणे, कड़े जागी वा? तन्ने भी घणा छड़दम तारया था, कदे तलाक दिया मन्ने? के बोल्या? हैं? छड़दम तारया था। जबान उल्टी भीतर, के छड़दम तारया था? काला बळद की ढाल बरोबर कमाई थी, आज तन्ने छड़दम दिखाण लग गया। जिसा बणा सै बहू भी करे सै, और मतलब को शांति ला। हाँ, न्यू आ जा, गर्मी को लोटू। तेरे तो बाबा कौन लड़े? प्याया तो। ठीक सै। हाँ, जा। और के? और ये ना लड़ी है, देख कदे माँ कदे थारी फेर लड़ाई। मैं ना जाऊं भीतर, ठीक सै, इतना डर लगा है तो। बहू आ रही है, बहू आ, छोरे आप सुलटेंगे। ठीक सै, मेरा ना ब्याह रखी, मन्ने के है, मेरे ते कहोगी तो चार सुन के लिकड़ेंगी। अरे मानना ही तो बात तेरी बहू सै, तू उसकी सासू सै। कोने मानना है, बड़नी भी तो बहू होगी, उसने कोन कहंदी मैं। अब मेरा सींग जाम रहे, मन्ने तेल लगा के सीधे पो दिए उनका। के करां, दाई तो चढ़ा के खत्म ही ना होगी, ठीक सै। ना क्या ना हो थी, मेरे एक ए बहू है बस, अर वा भी मुनेश सै। या को बहू ना को बुआसा, या मेरी कदर ही नहीं जानती तो मैं के है, कोनी समझूं मैं इसने बहू बाहू। ठीक हो गया। इन्हें छोड़, तुम्हारी लड़ाई के बीच में क्यों आई थी? लड़ाई के बीच में क्यों आई थी? क्यों, मैं इस घर में कोनी? और दो आदमी जब लड़दे हों तो बीच में आण का फर्ज हो सै। मखा घणा चौधर के फार्म मतना भरै, झोटे झोटे लड़ै, झाड़ा का खो, मारी जाएगी, फेर आओगी के तेरे समझ में? मारी जाण की बात कोनी गुंजन, जब थम दोनों सासू बहू लड़ो और मैं बीच में ना आऊं तो थम दोनों कट के मर जाओगी तो। जा, अगर तू बीच में नहीं आवे ना आज, तो साली ने पां पै पां धर के पाड़ दियूं। गुंजन, शर्म कर ले थोड़ी घणी। और ये शर्म, मैं ना मानती उसे सासू, तू मानती होगी, मेरे लिए तो मर रही है वा। सासू सासू कोनी, वा अपनी माँ है। वा माँ है? हाँ। मैं इनको कुत्ता भी ना पूछता उसने, ना गली में ना घर में, और मैं उसकी पूछ करूंगी। कुत्ता बेशक मत ना पूछो, लेकिन अपना फर्ज है उन पूछण का। वो बहू होण के फर्ज ना तू निभा, मैं नहीं, मेरे तै मत ना कह्या कर। और आज तो लड़ाई में बीच में बड़ गई है, आइंदा बड़ गई ना तो तेरी खैर नहीं है। बेबे, घर में कलेश अच्छी ना होंदी, और कदे न कदे एक आधा आदमी मर जाएगा इस कलेश में। वो तो जिसकी आ रही है ना, वो तो मरेगा, उसने कोई ना टाल सकता। तू अपने आप ने देख, तू कत्ते ही बचाओगी फिर। टालण की बात गुंजन या है, ठीक, अगर जब माँ छो माँ ने तो तनी ची खेंच लिया करे। और के बात थी, एक कूड़े की तो बात थी, गोबर के ऊपर क्या भी गेर के आवे थी तू कूड़ा। अच्छा, हाँ। तो फिर उसके कौन से हाथ लांडे हो जाए, वा भी उस कूड़े ने हटा दे, मेरे ते क्यों कहती? और अगर जे गलती ते गिर भी गया तो उसने हाथ पर ऐसे करया हुआ रह ले। तो वो काम तो वा भी कर सकती थी। अरे घर में क्यों हंगामा करया? अब पड़ोसियां ने सुणाण खातर कि मैं घर में सासू हूँ, मेरी चौधर चालै है और मैं गाबरू सूं। सासू है, सदा कोन चालै उसकी, कदे आपने भी सासू बणांगी। जा ना बावली, वा तो सदा चलाण की सोचे जा है। कोनी चालै उसकी सदा, सदा तो चालै भी चुपचाप रो पीट करे जाए, मैं नहीं। वो तो तेरे खसम के कान भर दे, ले तेरा मरवा दे है, मेरे लगवाओ ना हाथ, देखूं उसने अच्छी ढाला। आदमी लुगाई का मार देने तो छुट्टी कोन्या पड़दी, ठीक है? चल ने, तू चुप होकर रह इसके, इसे मेरे घर के कम कोन्या, और ना मैं जमीन की सुणांगे। गुंजन ने पीहर का डिठौरा कोन करया करें, और तंग पाओ। मैं तो अच्छा करूंगी जीजी, और ये आज तो डिठौरा दिखाया और उसका मारे हैं, ये वो तीन दो पांच करी ना, छोड़ दूं नहीं मेरी सासू वाली ने। इसा काम ना करिए गुंजन, और लोग तमाशे देखेंगे, ठीक है? तमाशा दिखाओगे तो देखेंगे लोग, घर तो तमाशा बना रखे इनने। दिखावे कौन सै? दिखाओ थम सो दोनों सासू बहू। मैं दिखाऊं? तू मतना मेरे दिमाग खराब करे, मैं तेरे समझाण आई हूँ। म्हारी लड़ाई में आज पाछे बीच में नहीं बड़ जाएगी। ना बेबे, मेरी इतनी गुंजाइश कोनी और मन्ने बीच में ले भी ना लियो। हाँ तो बात सुन ले, परे रहा कर, ना तो चने गेला गुण पिस जाएगा। ठीक सै बेबे, मैं तो परे रह लूंगी। और किम चाह पानी पीणा सै तो बता दिए, मैं घेर में जाके आऊं सूं। बना के ल्याणा के? ना, रहने दे। फिर भी तू महारानी सै, घर की धाकड़ बहू सै। के बैंडेज आ है? उसकी ढाला बावली होगी के? अक बावले कुत्ते ने पाड़ दी। रहन घर में चाल के रहा है, या भी उसकी गैला इसी होई जा है। इस घर में सारे नमूने पैदा हो रहे हैं। बेरा ना अपने आप ने समझ के रहे हैं, जणू तो इस घर में ये रहे हैं। सर में दर्द करती है। डार्लिंग, क्यां तै बाजण लाग रही, के बात होगी? हैं? के बात है? फिर तन्ने बजाऊं ढोलक की ढाला? मन्ने क्यों बजावे, किमे सै बात सै ना वा बता दे। क्यों, तन्ने बेरा नहीं घर में रहता कोन्या के? घर ने तो रहूं हूँ और बेरा भी सै, फिर ने तू बच लिया कर। तन्ने न्यू बेरा सै ने, माँ तेरे तै पहली खपीटर है। अच्छा? हाँ। मैं उसतै कम हूँ के? मैं न्यू कहूँ सूं, तेरे आडे गेर गेर के मारेगी। वाह, तो लगा के दिखा, ईब छोड़ दी, तू बीच में बड़ गया। ना तो वा मैं उसके किते किते धरूं है, पाओ ना यार टोई। तू तो किते किते धरे है, और वो सारे किते धरे है। रहण दे। रहण दे। इमाती। इमाती की बात कोनी, मैं न्यू कहूँ सूं, मेरी प्यारी, मेरी रानी, मेरी प्रिय, इस घर ने बसा ले। तो इब के कर रही हूँ? के कर रही हूँ? इब तो तू रामलीला कर रही है पूरी। यो रानी गहन तो तेरी माँ ने मचा रख्या, मन्ने नहीं, समझ गया? जाके उसने सिखाया कर ये लखण। माँ ने मैं के सिखाऊं? माँ अपणे तै बड्डी सै। रहण दे, उसमें तो चार दाणे आ रहे, जणू तो 18 साल की सै वा, जवानी मारी है वा तो। ओ डट जा, डट जा, ब्रेक मार ले। मन्ने तो ब्रेक मार रखे हैं। के पूरा ब्रेक मार रखे तने? मैं समझाण लाग रहा हूँ, तू समझदी कोनी। मन्ने क्यों समझावे है? अपने घर क्यां ने समझा। हाँ, तू घर क्यां में कोनी। ये तू लड़ण आया के मेरे तै? ओहो, समझ कोनी, मैं लड़न कोनी आया ना, मैं तो न्यू बताना आया सूं, घर में ना ये रोले अच्छे कोनी। दूर। भगवान, मैं तेरा करंट के तार कोन लगांदा ने। लगा रखे तेरी माँ ने हाथ। सुन। गला तू। मेरी सुन। दूर ते बोल ले। के दूर ते बोल लूं? रोला करना अच्छी बात कोनी होंदी। अर ना पड़ोसी भी न्यू गाल गली में देखी जा हैं। ले भाई, 2 घंटे आड़े खड़े होई टाइम पास करांगे। हाँ रे, ज्यादा मजा आवे इनमें। मैं आराम तै बैठ की थी, गोबर गेर के आई थी, अर ना तो उसमें इतना कूड़ा था। तेरी माँ के कोई हाथ नहीं कटते, जब वो कूड़े नै अलग कर दे ना, गोबर पाथ दे तो कोई बातें नहीं होए। उस बात की इतनी बात तेरी माँ नै बढ़ाई है ना कि मन्नै बढ़ाई। अरे ओ बेबुद्धि की, तन्नै न्यू बेरा था, यो गोबर पाथण खातर गेर राख्या, तन्नै अड़ंगा गेरना जरूरी था उस पे? ना, मैं तो पागल सूं, जानबूझ के करूं सारे काम, तन्नै भी तो मजे आवे हैं। अरे बात सुन, मजे तन्नै भी आवेंगे, मेरे कान एक बार देख तू। लाडू, डार्लिंग, बहू, एक बोल। मैं देख इसा जादू ले रहा हूँ, तू 1 मिनट में तेरा गुस्सा न्यू टक देने ठंडा हो जाएगा। मेरा गुस्सा तो आराम तै भी ना ठंडा होवे। क्यां तै कोनी होवे? इतने पीसे? एक बात है, माड़ी मोटी मुस्कुराहट दे ले। कित तै लेके आया? चोरी करके ले आया हूँ। कित तै लेके आया? अच्छा, वो फसल सेठ के दे के आऊँ है, फ्री में गेर के आऊँ है। अच्छा। और? कितने की गई वो फसल? हाँ, ईब ले ले तू, आड़ै बही ठा ले अर लिखण लाग जा। तो पूछूं ही तो हूँ। मन्नै तेरे तै पूछी है, हैं? मन्नै न्यू पूछी है, इसमें तै कितने बरतेगी तू? वो 2-2.5 हजार रुपये दे देते। अरे जा नै, किसी 2-2.5 हजार रुपये की बात करी। बता तन्नै के लेणा है? वो सूट लेके आणा है। बस ये, अरे वाह, अरे वाह। रक्षाबंधन आवे तो मैं सोचूं अपने घर नया सूट पहर के जाऊंगी। मैं तो डर गया था एकदम, रक्षाबंधन का नाम लिया जी, मैं कह दे मेरै राखी ना बांध दे। अब बावळा हो रहा है के? तो? कानां के गड़ाणे हैं फिर। हाँ, न्यू आ जा, राह राह। ठीक सै, सुन मेरी बात, 30-35 हजार रुपये तो कानां के बनवा लिए, ठीक सै, बढ़िया साड़ी ले आइए, हैं, और बढ़िया दो सूट ले आइए, और यो थोबड़ा लिपण का ले आइए ना, मतलब वो मेकअप का सामान है। यार तू समझ्या कर यार, ठीक सै जी। देख आधी बात मेरे मुंह तै और ढाल की लिकड़ जा जी, तू मन्नै माफ कर दिया कर। और कोई बात ना, माफ कर दिया मैंने बाबू। हाय माँ, रोज की लड़ाई कसूती होगी थारी या तो। अरे मैं करूँ लड़ाई भी? अरे राह के काम की कह दे तो बोले हमनै क्यों कहवै सै, और बोल दे के साथ सिर पर बुड़के भरण बाजै सै, कहण तै भी गई मैं। कोनी कुहावे, जो थारा टेम था ना, वो न्यारा था। मेरी दादी जो तामी नै कह दिंदी, सुन लिंदी तामी। टेम तो अपणा हाथ हो सै बणाणा, टेम के ऊपर तो न्यारा बण के आवै सै। टेम बदलै सै माँ। अरे या तेरी बड़ली बोड़िया थी ने, इसी या कोनी। बड़ली बोड़िया नै सै ना के सै, इब के वा परदेस में गई। उसने तो तेरी सुन ली। सुन ली तो मन्नै बेकाम किसे तै कही भी कोनी। राह के कही थी, अक आड़ै लट और ना पाड़ै बेबे, रोटियां में आवै सै ना, फिर क्या ना, बोल्या मैं तो आड़ै बाहूंगी। ये तो कई कई बेबुद्धि का आदमी सा हूँ जो राह सिर की भी कोन सुणे। अरे ठीक सै, मैं तो चुप रहगी। या तो तेरा बाप ज्ञान दे सै, अब तू ना बोलै। न्यू बेरा सै नै, ना तो मन्नै किसे की कुहाई अर ना मैं कुहाऊं। भाई माँ न्यू कहा करे, समझदार आदमी न्यू कहा करे, चुप भली हो सै। अनीता ए। ए रोशनी, आ जा बेबे। आई, आई। राम राम भाई। राम राम भाई, राम राम। आए। हाँ बेबे। अनीता। हाँ बेबे। मैं तो एक बात पूछण आई सूं। बेबे क्यों, दो पूछ। देख, उनका हक तो मेरा कोई कोनी थारे घर में बीच में टांग अड़ाण का। ना बेबे, इसी कोई बात कोनी। अर मैं तो तन्नै बेरा ए सै, तेरे स्यामी तो मैं कदे कोनी बोली, बड्यां का मान राखूं सूं। मैं न्यू कहूं सूं, बहुआं गेल्या तू लड़ै सै के बहू तेरे गेल्या लड़ै सै? बेबे साची बता द्यूं, मेरे पै सै ना रोशनी, बिना कहे तो देख कुहाई कोन जा। एक गोबर की बात थी, थोड़ी सी न्यू कह दे, माँ गलती तै पड़ गया। तेरे पै के मेहंदी लाग रही सै, तू कर ले के दूध कोन पींदी, आए बहुआं की ये बात के कुहाई जा सै। बेबे, आजकल पढ़ी लिखी तो बहू होगी, अर काम बणे कोनी, तन्नै इस बात का तो बेरा होगा। जब वो रिश्ता करण आया था छोटनी बहू का बाबू, जब के कह था, जब टिक्का करा था, म्हारी छोरी पे काम ना बणे। हाँ, कह तो था बेबे। मैं भी ओड़े ही थी, अर तू भी ओड़े ही थी। ओड़े ही थी। फिर? फिर वाहे बात सै नै, कितने क ना बोलूं बेबे, न्यू बता दे मन्नै। न्यू कहा करे, और तो किमे ना बदल्या, फिर आजकल बाळकां की सोच बदल रही सै। पहले अपणे जमाने में अर इब आळे जमाने में दिन रात का फर्क सै। हाय, आप ही के बहू कोन थी, सासुआं का आगे काळा बळद की ढाळ कमाया करदे। तेरी बाबा सासू हो रही सा नै? इब आप ही सासू हो रही सा। अर फिर न्यू बता, हाँ, इनका तो बटन दाबे सैं अर चून पिस जा सै। आपां तो हाथ तै पीस्या करदे। बेबे। ये सुत्ते उठे सैं ना, इतणे तो आपां खेत में जा लिया करदे। नहीं, यह बात समझाऊं ला रहे थे मेरी माँ नै, सुणे कोनी आज आली मको। कोई कोनी सुणे बेबे, जो आपणे बुढ़ले करगे नै, वो तो आपणे पै ना होवे, अर आपां जो कर जावांगे, वो आपणी बहुआं पै ना होवे। हाँ। इब आस्ते आस्ते गरम खाणा जहर का हो गया, अर काम बणे कोनी बाळकां पे। हाँ बेबे, यही बात तेरे देवर का सै। अर तै नीची खांच ले, उसने तो बोल के बेबे, तन्ने बेरा ही सै रोशनी, बोल के तो मैं कदे की माड़ी सूं, उठे कोनी। बेरा वो तो नहीं। टंडका के घाल दिया मन्ने बाहरणै। मन्ने तो वा सुनहरी कह थी, न्यू बोली, अक अनीता का देख ले, बड़नी बहू तो इसी भली थी, अर छोटनी इसी आ रही सै, बोल्या चोट्टा पाटे सै। चोट्टा, मैं न्यू कहूँ सूं, ये तो ले कोनी रही रूंगटे, ना तीसरे दिन चोटी हाथ में पावे। बेबे, इब तू अपनी हुंकार छोड़ दे, अर जो बहू करे ने, वो करण दे, तन्ने के छाती पे धर के ले जाणा सै। बस बेबे, ठीक का सै, अर बड्डी भाण ने कह दी, तो कित जाऊंगी, इब तो अपनी नीची होणी ही पड़ेगी। दे और भाण। जिसा टूक देंगी, उसा खाणा पड़ेगा। ये टूक देंगी क्यों नहीं, ये देंगी। अर एक चुप सोया ना रावे, के बेरा बहुआं का समझ में आ जा, अक म्हारी बुढ़ड़ी तो बोलदी कोनी। हाँ, या बात तो और ठीक का सै। हैं? न्यूए करके देखूंगी, मैं बोलूँ ही कोनी। चाहे वो कितनी ही धरती काट लियो, फिर मैं तो सांसें ना पाड़ूं। बेबे, लोहा कितना ही गर्म हो, हाँ। उसके ऊपर ठंडा लोह धरे ना, जिबे काटे सै वो। ठीक का सै बेबे, वो कह्या करे, छोटी ने ज्ञान ना हो तो बड़ी ज्ञान दे जा, तो उसने माननी चाहिए। बहू मेरे भी सै। सही बात और सै। तेरे ते पहला आई थी। मेरे ते पहली आई और थी। देख ले, तेरा जेठ रहे बाहर। हाँ। तो बेबे, हम तो सासू बहू लड़ां, तो फिर तो म्हारे तो जुलूस लिकड़े। ठीक है सै बेबे। भला हो तेरा। मैं अर मेरा बाबू सारा घर छेक लिया इसने, समझा समझा के ने। अरे मेरा तो मान राखा इसे, सदा ही राखा इसने। मन्ने इसने मैं नहीं घेरी। ना बेबे, तू न्यू सोच, तेरी बड़ी भाण सूं, तेरी माँ बरगी सूं। ए रोशनी। अर मैं हाथ जोड़ के कहूँ। ना बेबे, मन्ने के तेरा कदे कहना मोड़्या सै? जिब्बे आई सै। मेरी तो भाण तो और बड्डी वाई कहा करे, जिठानी तो सबकी मित्ता ही तो सै। अर तेरा ही मान नहीं राखूंगी। तू समझ जाएगी तो रोला मिट जाएगा। बेबे समझ गई। अर वो कहा करे बेटा, मेरे चुप रहण तै रोला समझे सै, तो मैं तो लिहाज ते सुधर गई। थारी बहू ने लदो बदो अर घी की डाली भाई, बस हो। बाकी मैं कहेंगी ना, दो कह देंगी, तीन कह देंगी, ना बोलेगी जी, कितनी बार कहेंगी ताई? ए, अपनी जामेड़ी कोनी कह देगे, अक यो सूट कोनी ले जाऊं, मैं तो यो ले जाऊंगी। ए, ये तो बात हो रही है रोशनी, ये भगवान ने दो लठंगड़ दे दिए, छोरी दे दे, तो बेरा पाट जा रे, बेटी चीज या हो सै। ए, शुक्र सै तेरे छोरी कोनी, जे छोरी और बटेऊ मिल जा दारू पीणिया। हाँ, या बात तो ठीक है बेबे, जम्मा मैंने पूछूं। न्याल हो रही सै। ठीक सै, आए, चाय पी जी। ना भाई, मैं तो जाऊं सुबह, बहू एकली सै। 2 मिनट लागेंगी। ए, मैं तो भैंस दूध दे सै, दूध। अरे, हो रहा सै ताता पानी, दूध का लोटा ले तेरी ताई खातर। ए बेबे, वो ते के करन लाग रहा है? के करन लाग रहा, बैठा था। बैठा सै, बैठे बैठे काम चल जाएगा के? तो के गुंजन अर माँ ने दोनों न्यू सींग फंसा रखे थे। तो सींग फंसा रखे हैं, मेरे ते लिकड़ें इसके सींग उनके। थारे तो ना लिकड़ेंगे तो और कौन लिकड़ेगा? कोई तो उनका सलेक्शन काढो। गुंजन ने के तो अशोक समझावे। माँ ने तो मैं कई छिक लिया, बाबू कई छिक लिया। फिर माँ ना मानी तो गुंजन क्यों मानेगी? इतना हक माँ का सै, ना ही गुंजन का सै। वो बात तो सही। मैं एक बात बताऊं तने? हैं? माँ तो मान गई। माँ के किस तरियां मानी? वो ताई रोशनी आई थी आज। वा समझा गई उसने। यार, मान गई माँ? मान गई। मैं ताई रोशनी ने बताई थी, मैं ताई रोशनी मोहिया भी उसके साथ ही हो रही सै। माँ तो कम से कम समझना चाहिए, माँ तो बडेरी सै, वा तो फिर भी टाबर बुद्धि सै। मैं बताई थी, मुझको पहलड़ी कोन चालने। आज जमानो बदल गयो। फिर वा ताई रोशनी ने कही ने, जी न्यू बोली हाथ जोड़ लिया, न्यू बोली भाई, मैं तो बोले आज तक किमे कहूँ कोनी। माँ ने सोचनी चाहिए, आजकल की बहू कितनी तेज तर्रार सै। माँ अगर जने चीखे चले ने तो गुंजन अपना आप डट जा। कही थी माँ ने, मो माँ चुप भली हो सै, न्यू बोली मैं तो कोन चुप हूँ। वा गोबर की बात थी, माँ थाप के होती तो ठीक थी ना, मैं थाप आऊँ, गुंजन के गेली क्यों पाला मांडे थी वा? के गोबर, के गोबर की बात है? न्यू कह करे लुगाइयां की ये हूँ सै, क्यांए पर राड़ जगा लियो। क्यांए पर राड़ जगा लियो। और गुंजन ने तो शर्म आंदी नहीं बिल्कुल भी। न्यू नहीं सोचा तेरा जेठ आ जाएगा, सुसरा आ जाएगा, आंगन के बीच में बैठ के और खिंडा के जूथरा और लग जाएगी उन्हें बाहण ने। सुसरा जेठ तो घर का सै, कोई बाहर का आदमी कोनी आ जा। कोई भी आ जा। और जब कही जिद मन्ने बोली, इब की बार तो म्हारे बीच में आगी, और जिब की बार आगी तो पहले तो मारूंगी तन्ने, और फिर सासू ने पापर पा धर के उसने पाड़ूंगी बीच में थी। भागवान, एक बात बताऊं की? उनका तो किमे बिगड़े कोनी। हाँ। इसी तो धाकड़ माँ सै। हाँ। और इसी गुंजन सै। उनके तो दोनों की एक सी टक्कर है। मेरा फुटलिया अटेला, तू ना आ जाइए बीच में। ना, मैं कह आई हुआ तो उसने। हाँ। मैं थारे बीच में आऊं भी कोनी। अरे इब की बार तो लड़ी जिब आगी, लेकिन आज तक नहीं आऊं। जे किमे, पहली बात तो माँ किमे कहे कोनी। और जे किमे तू मैं होंदी लागे ने, तो अपने ठाता हला घेर में लिकड़ जा। या बात भी अच्छी कोनी। तड़के कोई देखदा होगा, जिन्नू कहेंगे, "आ, ये ले सड़ के मजे।" मजा तो जिद लेकर ना खड़्या हो, अपना काम लिकड़ जा बाहर ने। और जब कौन सा काम मार दिया सिर में कुतका, तो फिर क्या बढ़ोगी? अपन कटेल हो जाएगी एक। या बात ले ठीक सै ले। फिर? मन अशोक का भी फर्ज पड़ा है, थोड़ा घणा उसने समझा देने, तो वा मान जा। सुण्या सै मन्ने भी, अशोक बोली समझाओ सै, मन कोन माने वा। ठीक सै ले, आपां ने तो अपना घर बसाणा सै। जा। हाँ, मार ला देंगे। एक काम करिए, एक चाय कॉफी ले आइए बना के। तेरे लिए चा ना खा ली सारा दिन। अरे तो तड़के ही पी थी, एक कॉफी मांगी सै, 4 बज रह्या सै। ए, ल्या दे चाय। बिना गैस पे घोटे जागी, जल जागी या। गुंजन बेटा, के करे सै लाडो? कुछ ना, बैठी थी। बेटी, मैं हाथ जोड़ के माफी मांगू तेरे पे। मन्नै बहुत बुरा भला कह्या तेरे ते। क्यों? मैं तो एक धाकड़ सास का टोरा दिखाऊं थी। मन्नै के न्यू बेरा था अक आजकल की बहू सै, ये उठे कोनी की। वा तेरी ताई रोशनी आगी, वा कहेगी, अर उसके कहे तो बेटी थोड़ी बहुत दिमाग में आई सै। अर तन्नै बुरा लग गया हो तो बेटी सारी बात मैं उल्टी लेऊं सूं। कोई बात ना माँ। वो कहा कर। मन्ने भी माफ कर दो। हाँ, माफ तो हो जाएगी बेटी। लड़ाई अपने घर में मच्या करती, लोग स्वाद लिया करदे। अर देख, एकता करके रहवांगे तो लोगां ने भी आ रहेगी, सासू बहू कट्ठी रह सै। हाँ। अर ना कदे कीड़ी तिक्का खुड़का। अर देख, या अपना शुरू में ही ठीक थी, को तेरी गर्मी डट रही थी ना, अर को मेरा गुस्सा डट रहा था ना, दोनों एक सी हो रही थी। थारा गुस्सा के, मैं तो डर जाती थारे गुस्से ने देख के। अपना गुंजन तो न्यू कह दी थी, मार तो पर रही ना, पहले तन्ने मारूंगी। या भी बेटी इतनी मोटी आई थी जितनी तू सै, या तो अपनी लड़ाइयां देख देख के सूख गई। के करे, तै मानदी ना, मैं मानदी ना, या बेटी कुण मरोई जांदी। और फिर घर का धंधा। और फिर ऊपर तो घर का काम। तम तो दोनों लड़न लग जाओ, वो कौन करके आवे? करके तो मैं आना। इब तो बेटी न्यू करो, मेरा काम तो मैं करूंगी और थारा काम थम करियो। और बाहरल्यां ने सै ना, एकता बन के दिखावांगे। अक सासू बहू कोनी, ये माँ बेटी सै। माँ बेटी। ठीक सै। और रही बात माँ, ये चौधर और पहलवानी बाहर क्यां तो दिखावांगे। बाहर क्यां दिखावांगे। हाँ, या बात और ठीक घर ने नहीं। या हो, सही बात है। हाँ। अच्छा, न्यू बताओ, त्योहार सै, किमे बना लो, बोले खाओगी त्योहार, चालोगी व्यवहार। और न्यू बता दे, ल्याणा के सै, थारी खातर हो लेके आऊंगी मैं। फिर ले आओ तो आप घेवर। बस इतनी सी बात है। हाँ। मैं तो सोची कोई सूट मंगाऊंगी। फिर आपने तो ये त्योहार है। मर्जी से तले सूट लिया दे, हम तो ठीक सै बेटी, घेवर। ले आइयो। ए, मैं तो के बुढ़ापा आ गया, बहू सुथरी लागेंगी।